अस्सलाम वालेकुम। अगर आप भी रिश्तेदारों के मनफी रवैयों या चालाकियों से परेशान हैं तो आज की वीडियो आपके लिए है। आपने वीडियो को मुकम्मल देखना है। लास्ट वाला पॉइंट बहुत इंपॉर्टेंट है, आपके लिए बहुत हेल्पफुल साबित होगी ये वीडियो को मुकम्मल देखिएगा। हम में से हर किसी की ज़िंदगी में इस तरह के टॉक्सिक रिश्तेदार होते हैं जो कि मनफी सोच के हामिल होते हैं, हसद करते हैं, चुगलखोरियों से काम लेते हैं या फिर साजिशें करते रहते हैं। तो आप कुछ ऐसे पॉइंट्स पर अमल करेंगे तो आप देखेंगे कि आपकी लाइफ कितनी ईजी हो जाएगी। आपको किसी की सोच से, आपको किसी के किरदार से कोई फ़र्क नहीं पड़ेगा। आप अपनी लाइफ में मज़े में रहेंगे। तो जो सबसे पहला पॉइंट है वो ये है कि अपनी बाउंड्रीज़ मुकर्रर करें। हर किसी को अपनी ज़ात में दखल अंदाज़ी की इजाज़त ना दें, क्योंकि हम दूसरों को इम्पोर्टेंस देते हैं, हम दूसरों को अपनी ज़ात में ख़ुद मुदाखलत करने की इजाज़त देते हैं, तो फिर दूसरे हमारे लिए बाउंड्रीज़ मुकर्रर करना शुरू कर देते हैं और हमारे बारे में मनफी सोच रखना शुरू कर देते हैं और तरह तरह की बातें और तरह तरह की साजिशें शुरू कर देते हैं। अगर कोई शख्स आपसे गैर ज़रूरी सवालात करता है तो नरमी से आप बात का रुख ही बदल दें, या फिर ये कि मुख्तसर जवाब दें जिसकी ज़रूरत हो। बहुत ज़्यादा डिटेल में जाने की ज़रूरत नहीं है। हर बात हर रिश्तेदार से शेयर ना करें, ख़ास तौर पर जो आपके ज़ाती या फिर ये कि जो आपके माली मामलात हैं कि आपका कारोबार कैसा चल रहा है, आपके पास कितनी इनकम है, कितनी सेविंग्स है, या फिर ये कि मुख्तलिफ इसके अलावा जो हमारी डिटेल्स होती हैं जब या फिर आपकी जो पर्सनल बातें हैं, जो आपके घर के मामलात हैं, वो कभी भी किसी रिश्तेदार से शेयर ना करें, क्योंकि नहीं पता चलता कि कौन सा रिश्तेदार किस वक्त हमारी ही बात को पॉइंट बनाकर हमें जो है ना वो निशाना बना ले और हमारे बारे में मनफी सोच रखना शुरू कर दे, या फिर ये कि हसद का शिकार हो जाए। नेक्स्ट जो पॉइंट है कि जो कि बहुत ही इंपॉर्टेंट है वो ये है कि जज्बाती तौर पे अपने आप को काबू रखना। अगर कोई आपको ताना देता है या तंज करता है तो गुस्से में जवाब देने की बजाय आप मुस्कुरा कर बात को नज़रअंदाज करें, क्योंकि अगर तो हम भी गुस्से में जवाब देंगे तो एक तो बात लड़ाई में बदल जाएगी, और दूसरी बात ये कि अगर एक बंदा आपके साथ नेगेटिवली बात कर रहा है, गुस्से में बात कर रहा है, तो उससे अगर हम भी गुस्से में ही जवाब देंगे तो उस बंदे में और मुझ में क्या फ़र्क रह गया। इसलिए अपना डिफरेंस बरकरार रखने के लिए गुस्से में बात का जवाब देने की बजाय अपनी बात को मुस्कुरा कर और इग्नोर करें कि मैंने तुम्हारी बात को सीरियस नहीं लिया। उनके अल्फाज को सीरियस ना लें, क्योंकि अक्सर लोग खुद किसी परेशानी या हसद की वजह से नेगेटिव बातें करते रहते हैं, मनफी सोच के हामिल होते हैं और मनफी सोच फैलाते रहते हैं। इसलिए कोई ज़रूरत नहीं है किसी की बात को सीरियस लेने की। हम अपने रास्ते पे सीधे सीधे चल रहे हैं, हमने उसी तरह ही चलते रहना है। मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता कि मेरे बारे में कोई क्या सोचता है, मेरे बारे में कोई किसी से क्या डिस्कशन करता है, मेरे बारे में कोई हसद कर रहा है नहीं कर रहा, मुझे इससे कोई फ़र्क नहीं पड़ता। ये उसका और उसकी सोच का मामला है, और जो मनफी सोच का शिकार होता है वो बंदा खुद ही काफ़ी परेशानियां अपने लिए क्रिएट कर लेता है। चुगलखोर या फितनेबाज लोगों से अपने आप को दूर रखें। ये बहुत अहम पॉइंट है कि अगर आपका कोई ऐसा रिश्तेदार है कि जो आपके साथ दूसरों की बुराइयां कर रहा है, तो ये यकीन रखें कि जब वो आपके साथ दूसरों की बुराइयां कर रहा है तो जब वो दूसरों के पास बैठेगा तो वो आपके बारे में दूसरों के साथ भी बातें करेगा। ये एक आदत होती है कि जिसको हम चेंज नहीं कर सकते। अगर आप किसी के साथ किसी और को डिस्कस कर रहे हैं या फिर कोई आपके साथ किसी और को डिस्कस कर रहा है, तो वो यकीनन आपके बारे में भी किसी दूसरे के सामने जाके डिस्कशन करेगा। तो इसलिए ऐसे लोगों से भी मुहतात रहने की ज़रूरत है और ऐसे लोगों की चालाकियों में ना आएँ। और इस तरह की जो गैर ज़रूरी गुफ्तगू है, एक तो हम अपने गुनाहों में भी इजाफ़ा करते रहते हैं, और दूसरा ये कि अपनी टेंशनों में, अपनी परेशानियों में इजाफ़ा करते रहते हैं। फ़लाने ने ये कह दिया, फ़लाने ने ये कहा, फ़लाने ने ये किया। इस चीज़ से हम अपने आप को ज़्यादा परेशान करते रहते हैं। इसलिए ये जो पॉइंट है ना, ये बहुत ही अहम पॉइंट है। नेक्स्ट पॉइंट की तरफ चलते हैं। नेक्स्ट पॉइंट है जी, हद से ज़्यादा मदद करना या फिर ये कि कुर्बानी देना, ये भी अच्छी आदत नहीं है। देखें, कुर्बानी देना बहुत अच्छी आदत है। आप किसी के लिए सेक्रीफाइस कर रहे हैं, बहुत अच्छी बात है। आप दूसरे इंसान को भी खुश कर रहे हैं और कहीं ना कहीं यकीनन आप अल्लाह ताला की ज़ात को भी खुश कर रहे हैं। लेकिन कुछ रिश्तेदार सिर्फ ऐसे होते हैं कि जो सिर्फ अपने फ़ायदे के लिए अच्छा बनने की कोशिश करते हैं। अगर कोई सिर्फ अपने मतलब के वक्त आपको याद करता है ना, तो इस बात को पहचानने की ज़रूरत है और इस मसले में अपनी बाउंड्रीज़ मुकर्रर करने की ज़रूरत है। भाई, जब आपको ज़रूरत पड़ती है तब आप हमें याद कर लेते हैं, लेकिन जब आपको ज़रूरत नहीं होती तो तब मैं कौन और आप कौन।
یہ جو معاملہ ہے نا، یہ اچھی بات نہیں ہے۔ اگر آپ کے ساتھ کوئی بہت اچھے طریقے سے سنسیئر ہو کے چل رہا ہے اور وہ بھی آپ کے کام آتا ہے، تو ہمیں بھی دوسروں کے کام آنا چاہیے۔ لیکن جب کچھ ایسے رشتہ دار جو کہ صرف ضرورت کے وقت آپ کو یاد کرتے ہیں، ان کو آپ پہچانیں اور ان کے ساتھ آپ اپنے رابطے جو ہے نا وہ لمیٹڈ کر دیں، اور ہر کسی کی ضرورت پوری کرنا آپ کی ذمہ داری نہیں ہے۔ اگر آپ کے ساتھ کوئی شخص سنسیئر ہے تو آپ اس کی ضرورت کو پورا کر رہے ہیں تو بہت اچھی بات ہے، لیکن یہ کہ ضروری نہیں ہے کہ آپ اس کی ذمہ داری قبول کریں۔ نیکسٹ جو پوائنٹ ہے جو کہ بہت ہی امپورٹنٹ ہے وہ یہ ہے کہ اپنے مثبت رویے اپنائیں لیکن بیوقوف نہ بنیں۔ آپ اخلاق سے پیش آئیں لیکن کسی کے ہاتھوں استعمال نہ ہو۔ اخلاق سے پیش آنا بہت اچھی بات ہے۔ آپ اچھے طریقے سے بول چال رکھیں، اپنا رویہ اچھا ہونا چاہیے، پازیٹیو ہونا چاہیے، لیکن اگر آپ کو کوئی استعمال کر رہا ہے تو اس کو بھی پہچاننے کی ضرورت ہے۔ اگر کوئی آپ کو نیچا دکھانے کی کوشش کر رہا ہے تو اس کو کانفیڈنٹلی جواب دیں اور اس کی باتوں کو زیادہ اہمیت نہ دیں، کیونکہ ایسے لوگ اپنی زندگیوں میں جو کمیاں ان کی رہ گئی ہوتی ہیں وہ دوسروں کی زندگیوں میں تلاش کرتے ہیں اور دوسروں کی زندگیوں میں پریشانی پیدا کرنے کی کوشش کرتے ہیں۔ اس لیے کوئی ضرورت نہیں ہے کہ ہمیں کوئی نیچا دکھائے، کیونکہ سب انسان برابر ہیں، اللہ کی نظر میں سب ایک جیسے ہیں۔ اس لیے اگر مجھ میں کوئی کمی ہے تو ٹھیک ہے، آپ مجھے سنسیئرلی بتائیں، لیکن مجھے علیحدگی میں بتائیں۔ یہ کوئی ضرورت نہیں ہے کہ آپ مجھے نیچا دکھانے کی کوشش کریں۔ نیکسٹ جو پوائنٹ ہے جو کہ بہت ہی امپورٹنٹ ہے وہ یہ ہے کہ جھگڑوں اور غیر ضروری بحث سے دور رہیں۔ کچھ لوگ جان بوجھ کر جھگڑا یا غلط فہمی پیدا کرنے کی کوشش کرتے ہیں، یا پھر یہ کہ دوسروں کے سامنے ایسے بنیں گے کہ جیسے اگلے بندے کو یہ ثابت کر رہے ہوں کہ یہ بندہ غلط ہے، اور دوسروں کے ذہن میں بھی یہ کنفیوژن کریٹ کرنے کی کوشش کرتے ہیں۔ تو ایسے لوگوں سے بھی بچنا آپ کی ذمہ داری ہے، اور آپ کو پہچاننے کی ضرورت ہے کہ کون شخص آپ کے بارے میں ایسی سوچ رکھتا ہے اور کون اس طرح کے جال پھیلاتا ہے۔ اگر کوئی رشتہ دار کسی جھگڑے میں آپ کو گھسیٹنے کی کوشش کرتا ہے تو خاموش رہ کر صورتحال سے باہر نکلنے کی کوشش کرنا آپ کی اپنی ذمہ داری ہے، کہ آپ نے اس جھگڑے میں نہیں پڑنا اور آپ نے خود اس جھگڑے سے اپنے آپ کو سائڈ پہ کر لینا ہے۔ بھائی مجھے نہیں پتا، یہ آپ لوگوں کا معاملہ ہے، آپ اس کو خود سارٹ آؤٹ کریں۔ نیکسٹ پوائنٹ جو میں نے آپ سے کہا تھا کہ جو بہت ہی امپورٹنٹ ہے اور لاسٹ پوائنٹ ہے کہ دعا اور صبر کو اپنا ہتھیار بنائیں، کہ اللہ پر بھروسہ رکھیں اور اللہ تعالیٰ سے دعا کرتے رہیں کہ وہ آپ کو حسد کرنے والے لوگ اور سازشیں کرنے والے لوگوں سے محفوظ رکھے، کیونکہ ہر کسی کو بدلنا ہمارے لیے ممکن نہیں ہے، لیکن جب آپ اللہ تعالیٰ سے دعا کریں گے اور اپنی نیت اور اپنا رویہ درست رکھیں گے تو آپ کہیں نہ کہیں اس کو سارٹ آؤٹ ضرور کر لیں گے اس مسئلے کو، اور آپ ایسے رشتہ داروں سے اپنے آپ کو ضرور محفوظ کر لیں گے، کیونکہ اللہ تعالیٰ انسان کی مدد ضرور کرتا ہے۔ اللہ تعالیٰ نے خود کہا ہے کہ تم مجھ سے دعا مانگو، میں تمہاری دعائیں قبول کروں گا۔ تو آپ اللہ تعالیٰ سے دعا کریں اور اپنے آپ کو خود الرٹ رکھیں، کیونکہ جتنا آپ اپنے آپ کو خود جانتے ہیں اتنا آپ کو کوئی بھی نہیں جانتا۔ تو اس لیے ہر کسی کو بدلنے کی بجائے اپنی نیت اور اپنا رابطے اللہ تعالیٰ سے مضبوط رکھیں تو آپ اپنے آپ کو کافی حد تک محفوظ کر پائیں گے۔ آپ کو آج کی ویڈیو کیسی لگی میرے ساتھ کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کیجیے گا۔ کچھ ہم باہر گئے تھے، باہر کا ولاگ تھا، اور یہاں پر افطاری کے لیے ہم چاٹ بنا رہے تھے، ساتھ گول گپے تھے، تو یہ اس کا ولاگ تھا۔ تو آپ کو آج کا ولاگ کیسا لگا، آج کے پوائنٹس آپ کو کیسے لگے، میرے ساتھ کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کیجیے گا۔ مجھے آپ کی پازیٹیو فیڈ بیک کا بہت شدت سے انتظار رہتا ہے۔ ویڈیو پسند آئی ہو تو لائک کر دیں، چینل پر نئے ہیں تو سبسکرائب ضرور کریں تاکہ اسی طرح کی اچھی اچھی ویڈیوز آپ کو دیکھنے کو ملتی رہیں۔ اپنا خیال رکھیں، دعاؤں میں یاد رکھیں۔ تھینک یو، اللہ حافظ۔